सभे मगहिया भाई बहन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सेना के नई भर्ती नीति अग्निपथ के विरोध में तिसरका दिन भी आगजनी और तोड़फोड़ होइत रहा। 14 ट्रेन में उपद्रवी सभे लगौलन आग, 301 ट्रेन कर देवल गेल रद्द। उत्पात बेसी बिहार में होल। 325 आदमी के गिरफ्तार कल गेल, तब 70 गो पर प्राथमिकी दर्ज कल गेल। सूबे के 15 जिला में 48 घंटा लेल इंटरनेट सेवा बंद कर देवल गेल। डिप्टी सीएम और भाजपा प्रदेश अध्यक्ष के आवास पर होल हमला। समस्तीपुर में पुलिस जीप में उपद्रवी लगौलन आग। चेरापूंजी में बनल बारिश के नया रिकॉर्ड, एक दिन में होल 972 मिलीमीटर बारिश। 1995 के बाद इतना बारिश चेरापूंजी में होल है। बिहार में नया सिरे से कैल जाए बालू के बंदोबस्ती, जकर देखभाल डीएम करतन। राहुल गांधी कहलका कि कृषि कानून लेखा अग्निपथ के भी सरकार के वापस लेवे के चाहिए। खाद घोटाला में सीबीआई राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत के भाई के खिलाफ मामला दर्ज है। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी है। ताइवान भी कर रहा है तैयारी, काहे से कि चीन ओकरा बरोबर आंख दिखा रहा है। पाकिस्तानी आतंकी अब्दुल रहमान मक्की के प्रतिबंधित सूची में शामिल करे से चीन बचा लेला। यूएनओ के रिपोर्ट के मुताबिक भारत में 49 लाख लोग होलन विस्थापित। शंघाई है दुनिया के सबला महंग शहर। गया के डीएम डॉक्टर त्यागराजन कल जनता दरबार रद्द कर दिलन हल। बाकी जब देखलन कि फरियादी लोग आ गलन तब 100 से बेसी के फरियाद सुनलन और उनकर समस्या के समाधान करे के आश्वासन दिलन। गया जी में 27 गो उपद्रवी के गिरफ्तार कल गेल, तब 6 गो एफआईआर दर्ज कल गेल। डुमरिया के रबदा गांव में बाप राजेंद्र पासवान अपन बेटा राकेश पासवान के गोली मार के हत्या कर दिलक। बेटा अपन मौसी से कैलक हल बियाह। करंट लगे से टनकुपा के शिक्षा सेवक पिंटू रजक के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। भारत चौथा T20 match में दक्षिण अफ्रीका के 82 रन से हरा के सीरीज में 2-2 के बराबरी कर लेला। फीफा वर्ल्ड कप 2026 पहल बेर 3 अलगे अलगे देश के 16 शहर में खेलल जाए। ये 3 गो देश है अमेरिका, मेक्सिको और कनाडा। इंग्लैंड नीदरलैंड के वनडे में रिकॉर्ड रन से हरौलक। इंग्लैंड 498 रन के विशाल स्कोर खड़ा कैल। इंग्लैंड के तरफ से 3 गो बल्लेबाज शतक लगौलन। एकरा में कुल 26 गो छक्का लगावल गए। एकरा से पहले इंग्लैंड ऑस्ट्रेलिया के खिलाफ 481 रन बनौलक हल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी पानी कस के न पड़ा, मतलब मानसून कमजोर रहा, गर्मी रहा, गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह नाक पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।